ए भूखे बोले रे किसी सेवा करिबा में सर चल चल मोर भी गोड़ा तबियत हो ठीक है चल मोर पेट को ढुढाड़ बादल घुड़ घुड़ला बरा घुड़ घुड़ एटी का अधिक ही बेला खाइते निके मारे ने 12 बाजिছে खरा परा खरा नहीं चीना जगह के जीवा के मुके डर लागिছে जनता कर सिका के समदर्शी जे मां ए गोरा बदरन बेई जरा जुनी मां ए गोरा मोलन भाई जरा जूनी हो ए झरकुरन भाई जरा जू मां नहीं बसन केंता जे ए बुर्जा मोलन भाई जरा जूनी मां हमर बेले नहीं वर्ष हमें ताकर बेले केना संग देसु हमर बेले जे मुंह फुलो छ फुले रह जरा बसी मां झड़ा कर बसी सब जानू छ मन केंता रागा सब जानू छे बोलती मां मोर दीक्षा बारे टुरा टुरी मने सब जानू छ मन मां मोर दीक्षा बारे टुरा टुरी मने कली जुगर पिला मने तीन लोटा बुटा ने देखने बसी चारी सब देखुछे सब जानू छे तार मां के देखता तार बुआ के छन देखता नहीं मां हे गत्तल के जैसी शीतला तले बसवी खरा परा खरानी मु टांगरी मुड़े केउसी हेलो शीतला तले बसवी अब्बा डबा घुड़ा को डबा जाड़ा जीवा टिके घसी देवा देखो नु गुरु मने गीत काटू चंजी झाड़ा जीवा डाके घुड़ा को रतवा डाके गुरु मने गीत काटू चन बाप रे गुरु मने अगर मां बुआ के गीत नहीं काटते क्या जैसी ए गत्तले बसवी बड़े बड़े गत लगासी
যোগ জনম সরি গলা রে এটা কলি যুগ সৎ কথা মাই যুগ নেই না যুগ আছে তা বলছো টুকিল দেখনু পিলার স্টোনকে চাবি দিচ্ছে সই দিচ্ছে যে এটা হসব কি কান রে মা মুখে সে লাজ লাগুছে মুখে হসা লাগুছে মা মা লোক সৎ কইসন और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा ई पिलाट के लाज नहीं शरम नहीं देखी आसरे माँ दिन दहाड़े चुमार चोटा केड़े मोर कथा मुके से लाज लागसी माँ हंसा भी लागुचे ये मामर जुगे इंतनी थी माँ दाक अच्छी अच्छी जॉक नहीं करवा ये माँ जॉक लौट करावा लौट की दीजिए सिटी मार ले रही फिटी जो थी दाक झोंकी जाग नहीं करबा पाक के जैसी ना लाज होगी शरम होगी क्या है बच्चों मुझे चीन बार क्या बुर्जा बाहर पूजा रे तो पूजा रे लिया अब घंटा लिया हमारे क्या सीख जाए ये बार क्या करते लोगे ला जा पड़ा लाज नहीं शरम नहीं जी तू कौन दाढ़ी पर नो हमें जो प्रेमी जुगला बोली प्रेमी जुगल जी लोग खेत खोलाने थी संख्या तुम्हारे घर तक पूरे खेलो प्रेम करिबार स्वतंत्र स्थान न थाए एटा कोन त मुंडर पसनी अरे पो এটা মোর ক্ষেত খোলা এ লমি ডলি গুটি মোটটা এ সান্টা টিভি গুটি মোটটা এ বড় মুড়া গুটি মোটটা এ সান্টা টিভি भी মোটটা अजय तो खेत खड़ा को हमें तो बोही की नहीं जाऊ न चबागो लाज रोज ना लाज तो तत्ते लागिबा कथा इला क्या करछो ई देखनु नाक दिनी हमार जो लोग मन झाड़ा बोल चंगे ठीक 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 बोला तू जा अब कोठी झाड़ा फेरी ओए तेरे बुआ और जी खेत खोला तमे जाई कि से आगर जो बढ़िया अछि सेठी झाड़ा फेरले होते नहीं पीला देखनु रोचे टकड़ी कड़ी कोता कहूची जी बुरी में जी की ए क्या हालो काई जाओ चलो जाओ बोला काई हमें काई की जीवो या रास्ता के जाए हीर के ग्रंथि जीव रे बर समित घर बा हमें तो सब दुख बले रे विश्राम बनाउछ ए कौन देखि जा मनुष्य कोन के देखि ना ये मां इरा तो से मोर भंजाब होय मो संभाली कथा बार्ता कर जा को जोठी देखिबो कोन भणजाबो सजे देबो अरे बेटा তুই মোর ভঞ্জাবো কি চুরি আনছু এটা ডগরে ডগরে মা আমি হাতি গলি না তুই বেটি আনছুরি পু মোর পেহলা পু মা মোটি के बा ढुटमा कौन सब बोकी चले छो पिला जा
କହିବାର ଅଛି ଓଡ଼ିଆର କହ। ଏ ମୋର ମା ଦେଖୁଛି ମୋର ଭଞ୍ଜା ବନେଇଛି କେ ନା ମୁଁ ତୁମ ଭଣଜା ବୋହ ନୁହଁ ଏଇଟା ହଉଛନ୍ତି ମୋ ସ୍ୱାମୀ ସାରିଛି ସେଇଟା ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ। ତ କେବେ ଲାଜ ଲାଗବା ତ କଥା ଆଖିକି ଦେଖାଯାଉନି ହାତରେ ଶଙ୍ଖା ମାଥାରେ ସିନ୍ଦୁର ସେ ପୁରା ମୋ ସ୍ତ୍ରୀ। ମୋର ଭଞ୍ଜାକେ ଛାଡ଼ିକରି ପଳେଇଲେ ଦେଖୁନୁ ମୋର ଭଞ୍ଜା କେତେ ଗୁଳଗୁଳା ହଉଛି ଯେ ଭଲ ହେଇଛି। ଏରେ ବେଟା ତେ ଚୋରି ଆଣିଛୁ ବେଠା ଇଲାକେ ମାରିଦେବି ଯେ ତୋର ଥୋତନା ଫାଟିଯିବା ମାମୁ ଦେଖିବାର ଟୁରା ଦେଖ ଦେଖା ଦେଖ ଯଦି କରି ଦେଖାଇ ଦେଖ ବଚୁଛେ ଜାଣୁଛେ ଇ ତୋର ମୁଁ ମୋଲକା ସୁଆଗି କଥା উপরে সাদা ভিতরে পিতা চিকচেহনি মনময়নি অঠা বলকে দেসু মুখে দেখলে ধুন্দরি মুই রে মোর বঞ্জাকে ছাড়ি করি বুটি কসনা কাজে আসিছু ଦେଖ ମୁଁ ଆସିନି ସେମାନେ ମତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଚୋରି କରିକି ଆଣିଛନ୍ତି আরে পিলা সরলা কসনা টিয়াঞ্জরে টমানকা পিলা ତାକୁ ଜମା ବି ଛାଡ଼ନି ସେ ମତେ ବୁଟି ଜୋର ବାନ୍ଧୁ। ଜବରଦସ୍ତି ଆଣିଛନ୍ତି এ মা বেড়ি লাজুছে মরণ শ্বাস নেই বলু মরণ শ্বাস নেই বলু ये मा चल तोर लगी मोर भंजा केंता गला ना ସତରେ कैसी ଦେଖୁନ ମତେ କେମିତି ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଆଣିଥିଲେ देवी केतरा जेतर पिला प्रेमी जुगल बोलছি तार बुआ जुगल ଚାଲ ଯିବା ଏଇଠୁ ମତେ ନେଇ ଚାଲ ଏବେ चल मां एड़ी बड़ी मुठी थिलु मां सुकी भांजी गलु देखनु मो लारी भंजा बह तोके देखला के मी बड़ा गह गह ঠিক আছে चल ଚାଲ मां चल ତମେ ଆଗ ଚାଲ आमा ହଁ তুমি ছাড়ি যাও মা ই মারে ই মা একলা রে ফিন ই মা মু জানা বল পেন চিবাতা ଭଲ ହେଇଛି পেন চিবার টুরা মা মোটি কেবা টুটুমা ই মা ଭଲ ହେଇଛି ତତେ ଆଉ ଝାଡ଼ା ଫେରିବାକୁ ପଡ଼ିବନି ଝାଡ଼ା ଆପେ ଆପେ ବାହାରିବ। এ রঞ্জিত লালা ପାଟି କରନା କହୁଛି ନିଛକିଆ ସ୍ଥାନ ଏ ସ୍ଥାନରେ କେହି ନାହାନ୍ତି। এ রঞ্জিত দেখিয়া ପାଟି ବନ୍ଦ କର କହୁଛି। তোর মেয়ে কে চোরে নুচি ফোন হচ্ছে ସ୍ୱାମୀ বেটা টাঙ্গিয়ান টাঙ্গিয়ান পুজি দেবু পিলাকে କେହି ବି ଆସିବେନି ଏଇଠି ସ୍ୱାମୀ ଚାଲ ଆମେ এ ଯିବା রঞ্জিত ଚାଲ রঞ্জিত লালা এ তুগি কারে এ ছারি এ রঞ্জিত এ মাগকে বাঁধি দিতে মা ଓ ତାହେଲେ ତୁ ଆରେ ସେଇଦିନ ତ ଛାଟି ପିଟିକି ଦୌଡ଼ିଥିଲୁ ଆଜି ପୁଣି ଦୌଡ଼ିଆ। अबे ई साला सही दिन मते मारी मो प्रेमिका को उठेले जाइथिलो हेले सही दिन मो एकुटिया थली बोली ना अजी ओ साथी रे ओ मामो अछंती ତା ମାମୁଁ କଣ ଉଖାରି ପକେଇବ? ଆରେ ମାମୁଁ ଭଣଜା ଦୁହେଁକୁ ଏମିତି ମାଡ଼ ମାରି अबे ई साला ଜୀବନରେ କେବେ ମଧ୍ୟ ତମେ ଭୁଲିବନି। और कहलु हम मामो भणजा दुहेकु मारिबो ଆ ओ साला नारी चोर आज जदि तो सिर काटी जदि तो हाथ रे न दे जाइछि मोला रंजित लालाल होवे କିଏ କାହାର ଶିର ଛେଦନ କରିବ ସେଟା ସମୟ କହିବ। ତୁ ନୁହବେ ତୁ ନୁହ। এ ফুটি কসনা দেখছ মোর ভঞ্জা ভালু পিলা বার দিচ্ছে ডঙ্গর ভালু এ বের তোরা তোরা গলারে ভালু খস খস নরিকে কইলে কাঁচি ফস ফস মুখে করি দেলা উঠ বস
টিড়ির নাগে নাড়াগা টচ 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 ତତେ ବୋଧେ ଜଣାନଥିବ ଛୋଟିଆ ସାପର କେତେ ବିଷ ଥାଏ। এই শালা আজ কাটিবি তোর শির রে নারী চোর বেশিবি শয়ন মন্দিরা আজ কাটিবি তোর শির রে নারী চোর বেশিবি শয়ন মন্দিরা